राम राम सा। आज आपने राजा साहब री एक राणी री कहाणी केऊं, तो पूरी ध्यान लगान सुणजो, तो ध्यान पड़ेला। कई यो के राजा साहब अन राणी दोनों ही मेलां रे मायने चौपड़ पासा खेले, तो बिने छाजा रे हेटे भाई परजा बे ही खेले बैठ बैठा। जणा वा उड़ती उड़ती कोयल आ छाजा रे माथे बैठी। बैठी के बा राणी बोली के राजा साहब। कियो काई के राणी? के अपणे कोयल आन छाजा माथे बैठी। के राजा साहब देख न कियो के राणी सा, गेला हैगा काई थे? के गेली कीकर मैं? जण आ तो है के कोयल। के राजा साहब के हाँ, ओ है कागलो। हमें वाद बेवाद बड़गो दोयां रे बिचे। यूं करता करता राजा साहब कियो, भाई मैं ओ पानो लिखन देऊं, आ परजा नीचे बैठी कह दे के भाई कोयल है, जणा तो हूँ मैं झूठो, एन कह दे कागलो है, जण मैं हूँ हाचो। जण कियो की कोनी। वो पानो लिखन वो पानो ऊपर कर फेंकियो। के वे बैठी परजा रमती जी चौपड़ पासा। वो पानो बाच्यो न के भाई राजा साहब केवे के ओ कागलो है बैठो जको। राणी साहब केवे कोयल है। तो भाई बे हगळा विचार करियो रे के जे आपां कोयल कह देवां तो भाई राजा राज संभाळे, आपां ने हेंगा ने पाळे, कोई दुख दर्द वे तो अपणो राजा साहब कटावे। एन जे कह देवां के भाई कागलो, तो राजा साहब झूठा है जी, राणी जाई तो की कोनी भाई, राजा साहब रे इन तो अठे भाई राज संभाळी, आपां ने हेंगा ने पाळी, तो राजा साहब ने अठूं कढावां कोनी। जण भाई बे हगळा पाछो काई कियो परजा, के भाई ओ तो कागलो ज है। कागलो? के हाँ कागलो ज है। जण राजा साहब काई कियो के काळा तो लाओ घोड़ा, काळा ही लाओ कपड़ा, एन हमें इने राणी ने काळा बस्तर पेराई दो, एन काळी बेल जोताई दो। एन राणी ने ध्यान पड़े ही कोनी, ई बात करे मारू। तो जण थे यूं करो, 5-10 जणा भेळा है, एन कठी रिंदरो ही आवे, जठे देश निकाळो दे दो। बा राणी कियो, हमें आपां बात करां तो राजा राखे है नी, हमें है तो घणी कोयल, पण हमें बात करणा में की फायदो कोनी, हमें परजा में की गलती कोनी बापड़ा में, बे डरता केवे। तो भाई राणी कियो की कोनी, भगवान करी जकी खरी है। हमें भाई यूं करता करता बे तो आपरे ले आ रथ घोड़ा लाया, बिने बेल में बैठाण दी, एन बे बेल जोतवान बे ले जान बेता बेता एक रिंदरो ही आई। बा काई कियो के भाई केरो ही ओटो वो, केरड़ा रो वो, कोई बोड़ झाड़का रो वे, उठे भाई रे मने थे छोड़ दीजो। परजा ही रोवे, बा राणी रोवे। बे ले जान हमें के राणी बे बेत बेत के राणी साहब, म्हामें की गलती है कोनी। जे भाई मैं कह देता के कोयल है, तो राजा साहब ने देश निकाळो थे देवता, तो म्हाने कुण पाळता, इनो राज कुण करता? जण म्हां तो डरता बोलिया झूठ, कियो भाई थामें की गलती कोनी, जे हाच बोलां तो म्हाने राजा घाणी में घाल पील दे। के की गलती कोनी, वा जण थे हमें तार पाछा जावो, म्हारा हमें करम है ही, ज्यूं है ही। के भाई बात बैठ गई। बैठी भाई बिन्ने भगवान कड़नू ही फेरता फेरता एक बामण आया। बामण आया जको बे देखी बैठी के बाई तू अठे क्यों बैठी है? के काई करूं के अठे ही मैं बैठी हूँ। तो बे बामण कियो बाई घरे हाल जा, के बा हुंकारो भरियो कोनी। बामण गी परा। एक राजा साहब आया बूढ़ा, बे आया न के बिन देखी न के राजा साहब है तो गांव ने नगर ने पाळण आळा, बारे कोई लुगाई एन कोई टाबर दोनी कोनी, राणे लायोड़ा हा, तो बे राणिया खत्म हैगी, बे बूढ़ा हैगा। तो टाबर टिंगर बारे की यो कोनी, जण कियो बेटा ए, थू मारे धर्म री बेटी है, एन थू मारे घरे हाल जा। जण कियो वा पिताजी हाल जाऊं, बोलती कियो वा पिताजी हाल जाऊं जणा। जण बा आपरे बार हाथे बूढ़ा ठाकर सा हा, बा लार लार बा भी रे गी परी। बा गी उठे न, बा तो आपरे बढ़िया खुद ही राजा राणी ही, पछे कम क्यों ही। तो आपरे बढ़िया देखी वे तो बा ठाकर सा तो बूढ़ा हैगा, बा बेटी मानीज गी। बे उठे कामदार न हाजरिया न घणे रियड़ा, तो बा नारो नारो काम भोळाई दे, कर दे, न बा इत्ती समझदार, एन इत्ती अकलवान, तो बा राजा री राणी ही जो बिन में तो अकल घणी ही, पढ़ी लिखी। कारबार इत्तो बढ़िया चले तो देखते ही रो। के रे, के ठाकर सा बिची ही, ठाकर सा री बाई ही, बा काम धंधो हंभाळोड़ो पूरो घर रो, एन पूरी नंगर ने पाळे। तो ये और भी बढ़िया के गांव हरा लागा। हमें उठे कांई यो के बाणे राजा रे पड़ी बिपता, आन तो बाई पड़ी, बिनो सराप लागो। हमें फाटोड़ा गाबा न बा परजा भूखा मरे, तिरा मरे, तो कुण के ब्याव भूंडा, हम करे कांई, बिनो पाप लागो। बा बापड़ी हाथ में ही राणी तो, एन राजा साहब बाध कर बिने कढ़ाई दी। हमें बा आपरे कांई करियो के भाई बा तो कियो भंडारो खोल दूं के। जको आया गया ने सबां जिमावां के भई ठाकर सा है तो बूढ़ा है, इतो धन मेल रो कांई करां। जको आपां तो आपां गरीब गुरबा ने सबां जिमावो, एन हात गांव निवत दो। बिने जको बिन राजा ने बुलावणा उठे, इने जो बा जो पढ़ी लिखी ही, तो बिन ध्यान पड़तो कि हमें घर में अंदाता बेर पड़ियो है, बात तो रासा मारू कर लियो, पण हम करे कांई जोरावरी। जण कियो रे के हुणो, उठ बा कहियो, बा ठाकर साहब हाथ आई जणा, कांई कियो ठाकर साहब? के हाँ, के भाई मारे 3-4 महीना पेट में है, तो की कोन छो है तो भाई ये थारे 3-4 महीना पेट में है तो भली हो के। जणा बा बैठी बैठी आपरे उठे ओरता करे मेल रे मायने। ठाकर सा ने ठा कोनी के आ खुद ही ठाकरा रे घर री बाई है। बे बा बातां करे होती होती के जे भाई मैं बुठ रहती करती तो मारे खुद री बैंड बाजा लेन आवता ने होर ने होर छोड़ता ने हेंग कोड करता। हेन ओ बाल बच्चो कांट की नगतरा पेट में पड़ियो तो आपां ने अठे काढ़ दिया, हम कुण कोड करे अठे? बे ठाकर साहब हुण ली। कड़ी हुणी न के रे, आ तो के मोटा घर री बाई है खुद ही के। जण बिने पूछियो, जण के भाई मैं हूँ तो घणी राजपूतां री बाई, परणायोड़ी फलाणा फलाणा गांव में, एन आ बात हैगी जको मने बारे रा देश निकाल दे दियो। जण कियो क्यों होच करे के अठे ही राजा रजवाड़ा है के, कोई टेंशन कोनी। एन इतो री तो कोड करां पाछो। भाई मैं तो हमें थारे बाप हेगो तो मैं नानो हेगो के, थू कोई टेंशन बाई मती कर के। हमें के भाई बने कंवर जलमियो, एन बे तो हवा मण तो होर छोड़ियो। एन लाड ने कोड ने बैंड ने बाजा ने होना री थाली ने छुरी ने हेंग मंगाया। होना रे छुरी में बकिया नाला मोड़े जकी बात हैगी जको बे तो इतो कोड करियो तो कुण के ब्याव भूंडा। आगे घणा ही रहता हवालदार, कामदार, धंधा वाला। तो भाई कोड करियो न हमें ठा पड़ी उठे। के रे, के फलाणा फलाणा गांव रे मायने इतो कोड हुयो न बिन बा बाई आईड़ी जकने एक लड़को हुयो न हगले ही कोड करे। हमें बा बाई बिन 10 बरो लड़को हुयो, एन बा बाई कियो के सब नंगर ने मैं जिमाऊं। हमें हेंग नंगर ने जिमावे न करे न उठे जो कभी ने ठा पड़ी रे के फलाणा फलाणा गांव रे मायने के रोजीना जिमावे। एन घणे जिमे के नित रोज जिमे जो आपां नी है तो आपां ही उठी हाल जावां के। उठ ना दे कोनी। उठ घणी परजा है, तो हेंग परजा ने पाळे के बे बाप न बेटी दो ही है मेला में। जण भाई बे उठ भी रिया हगले ही। तो ठाकर सा ने कियो, ठाकर सा थे ही हाल जाओ हाथे। के हाँ, मैं तो नी हालूं हाथे के। के क्यों भूख रा हाडका भांगो, हाल क्यों नी जाओ? हमें घर में तो आपां रे अंदाता बेर पड़ियो, एन थे हाल जाओ हाथे। तो के नी हालूं। बे तो आपरा हगला जीम जुटान गया पाछा। तो दूसरे दिन बन ठाकर सा ने कियो के थाने हालनो पड़ी, नी तो देखियो तो व्यवस्था है, जीमण जुटण घणी बणावे, घणी लाड करे, कोड करे, एन थे हाल जाओ हाथे। एन के बे भी रिया। ठाकर सा भी रिया, जको मोटी डाढी बधियोड़ी, गाबा फाटोड़ा। हमें बैठा परजा बेवे, ठाकर सा ही हाथे हाथे बेवे। घोड़ा वाला तो हा कोनी, हेंग बिले लगाई जगा बिने, सराप ऊं राणी रे। बेता बेता उठ आया न के बिन लड़का ने कियो, बा राणी बैठ बैठ निंगे राखे। बिन लड़का ने कियो रे बाबू, के हाँ, के दे बे आवे नी बे बासा, जका तू ऊपरे लाजे, ऊपरे ला, एन बाल डाढी कराजे, अच्छा कपड़ा फेराजे, एन लान थू बढ़िया हवार, एन रोटी पछे पुरसजे, एन तू भेळो जीमजे। के अरे बाबू, थे कोई गेला हैगा, काई बात है? मैं के राजपूतां रो लड़को, ए बा एड़ा बूढ़ा, एन आ डाढी एड़ी, मेला हूँ भरिया, मैं तो आरे भेळा नी जीमां। के बो कहणो नी लोभ तो मारो। के बेटा तू बात मती कर, मैं केवूं ज्यूं तू करिया जा। जण कियो ले बाबू बोलो। जण वा जण की कोनी, बो तो आपरे नाई ने बुलाई दियो। बुलान बढ़िया बाल डाढ़ी करान, बस्तर खोल, इत्ता बढ़िया ड्रेस पहरे धके देखे तो राजपूत आवे तो खुद ही एक घड़ी देखे जेड़ा। पछे ऊपर लेन आया, ऊपर लान कियो के आप तो लुकीड़ी ही, थाल पुरसियो, थाल पुरस न वो बेटो न आप दोनों ही भेळा जीमे। भेळा जीमे न केवे राणी कियो के हमें आने कागद बतावां। कागद लान बीचे नाक्यो के पढ़ो। केवे राजा साहब कान पकड़े, अरे वास्ता रे माई राणी, राणी थारे जेड़ी राणी तो मैं नव न्याती में नी देखी, एन कोई मिले न भले कोई देखां। एड़ी लुगाई होणी चाहिए। तो के ओ कागद पढ़ो, हमें काई है? के म्हारे तो गलती हैगी भाई, मैं जाणी राणी जी जी, बा कोयली जी। थारो राणी सराप लागो माने जको म्हां तो छेड़ा चुगता है गिया। म्हां तो छेड़ा चुगता हैगा, एन परजा हूँ कर दियो तो म्हारे परजा री की नी रियो। के भाई परजा में की गलती कोनी, थे कियो जण परजा तो बाप डरती काई करे। जण कियो के भाई ओ तो थारो घर है, ओ थारो बार है, ए म्हारा बूढ़ा बाप है, ए हम जतरी तो पार्टी राज करो, एन खाओ पियो, परजा पालो, एन अठी रेवो। जण कियो भाई के देवो नी तो हाच रो साथ देवणो, झूठ रो कदी नी देवणो। हाच तो जिंदगी भर निभ जा, झूठ घड़ी रो नी निभे, झूठ रा पग 5 मिनट ही नी हाले। तो भाई लुगाई तो बा हाच माथे ही तो सब बात आएगी। परजा सब हेंग राजा साहब देखी ने बोलिया, कियो के भाई राणी झूठी है, राजा साहब हाचा है। तो बे हाल हुया राजा साहब में, भूखा मरिया, तिरा मरिया, बे हिया परजा में हाल। तो राणी आपरी हाच माथे ही, तो भगवान भी राणी रे साथ में हो के भाई आ झूठी कोनी। तो भगवान एन बिने तो सब अच्छो बाप मिलियो, कोई जने खुद रो बाप मिले ज्यूं तो बाप मिलियो। एन इत्तो देखियो तो बाप खुद जीव देवे माथे करे, तो बिने सेवट बे ठाकर सा, एन बा परजा आन सेवट बिन राणी रे पगां पड़िया। तो भाई हाच तो हाच ही वे, झूठ तो झूठ ही वे। तो हमेशा देवो नी तो हाच रो हुंकारो देवणो, झूठ रो कदी नी देवणो। झूठ किती नी हाले भाई रे, देवो नी तो हाच रो धंधो करनो, झूठ रो धंधो कदी नी चले। अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा।